छठो मां आमा सां ख़बर शेयर कंदा हलूं। इंडस रिसोर्स सेंटर इदारे जे मुअज़्ज़िज़ महिमाननि लेखक ऐं दानिश्वर जनाब हफ़ीज़ आज़ाद ज़ऊर, प्रोजेक्ट ऑफिसर आज़ाद दो ऐं आवाज़ दो ऐं रांदियुनि जे मैदान में आलमी शोहरत ऐं मनता माणींदड़ न्याणी तोड़े रोशन रास्ती प्रोजेक्ट जी फील्ड मॉनिटर मैडम मदीहा नाज़ जाखरो ज़िले ठटे में क़ाइम सिंध जे अज़ीम इल्मी अदबी सक़ाफ़ती ऐं समाजी इदारे सर वज़ीर इंग्लिश अकेडमी पहुता, जिन जो सेंटर में ज़ेर तालीम सवें शागिर्दनि पारां शानदार इस्तक़बाल कियो वियो। तक़रीब खे ख़िताब कंदे मोहतरम हफ़ीज़ आज़ाद ज़ऊर चयो त असांजो इदारो इंडस रिसोर्स सेंटर गुज़िरियल 25 सालनि खां सिंध ख़ासि तौर ते ज़िले ठटे में आलमी इल्मी शऊरी ऐं तालीमी सजागी लाइ पाण पतोड़े रहियो आहे, जंहिंजे करे हिन वक़्तु सिंध में तालीमी शरह में पिणु काफ़ी हद ताईं इज़ाफ़ो पिणु थियो आहे। तक़रीब खे ख़िताब कंदे मैडम मदीहा नाज़ जाखरो चयो त असांजो इदारो इंडस रिसोर्स सेंटर सरकारी इदारनि जी सहकार सां सिन्फ़ी तशद्दुद, जबरी पोरिये, नंढी उमिरि में शादियुनि खां वींदे इंसानी हक़नि जी लताड़ ख़िलाफ़ पिणु तमामु बहितरीनु कमु करे रहियो आहे।